पूर्णब्रह्मसनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा ओङ्कारा अकारा परात्पर गुरो अह्मा तुजा आसरा मूलाधार जगत्प्रभु तुझी लीला न जाणे कुणी देवा अमावरी करी आडो न मायागुणी विमला ज्ञानस्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थ हि बापा स्वामी तु हरी सर्वतापा दावी स्वरूप दाविस्वरूपमजलानि ज्ञानदीपा धर्मग्लानि करालकालकलिहा शास्त्रानुरेयामहि दिसे धुण्डूनि हि भक्ता न्यायप्रमक्तदण्डकरण्या येयी विजयदत्तः होयि लीन अनन्यभावे चरणि वन्दी सदा दासः विधिहरिहरे एकरूपे धाले परमगुरुस्वरूपे देखतानेत्रधाले अनुपम तव भक्त तव पदझणि देशी धन्य तु एकदत्त परमात्मा पुरुषोत्तमा गुणतीय नारायणा श्रीधरा लीलाविग्रही सूत्रधारहृदयी राहोनिया आचरा ज्ञाते भावसरो सदैव विसरो हा जीवतो दूसरा अर्पितसे सुमनाञ्जलि तव पदा प्रेमी जगद्गुरुवरा ब्रह्मा इन्द्रसुरासुरप्रतिदिनी प्रार्थीत तु जननी तु वेदजननी दुरवीनाह्मा कदा भावेजा भजताभ्योनि परति सर्वापदा गायत्री सुमने नमो करि कृपा अह्मा वरी सर्वदा ॐ श्री सद्गुरु राजाधिराज योगिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनन्तकोटिब्रह्माण्डनायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजयदत्त दत्त, गुरु दत्त समर्थ गुरुदेव दत्त ओम श्री गायत्री माता की जय गुरु महाराज की जय